الله جي نعمتن جو انعام رمضان। سلام رمضان، سلام رمضان، سلام رمضان۔ أعوذ بالله من الشيطان الرجيم۔ بسم الله الرحمن الرحيم۔ يا أيتها النفس المطمئنة ارجعي إلى ربك راضية مرضية۔ فادخلي في عبادي وادخلي جنتي۔ بسم الله الرحمن الرحيم۔ قل هو الله أحد، الله الصمد، لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد۔ صدق الله العظيم۔ بسم الله الرحمن الرحيم۔ ان لله و انا اليه راجعون۔ اڄ جو ڏينهن ڪنهن قيامت کان گهٽ ڏينهن ناهي۔ اوهان سڀ ڄاڻو ٿا، اوهان سڀني جي علم ۾ آهي ته اڄ مولاء ڪائنات، خدا جي شير، خدا جي شينهن ۽ سائڻ جي بابا جو ۽ حضور صلي الله عليه واٰله وسلم جي ناٺي جي شهادت جو ڏينهن آهي۔ السلام عليڪم، آئون آهيان اوهان جي ميزبان پرهه سيد ۽ مون سان گڏ موجود آهن. آئون توهان جو ميزبان ارشاد جاگيراڻي توهان جي خدمت ۾ حاضر آهيان. پرهه جيئن ڳالهه ڪئي ته هاء علي، هاء علي. اڄ اهو ڏينهن آهي جڏهن الله جو خاص عبادت گذار شهيد ڪيو ويو ۽ جيئن پرهه ڳالهه ڪئي ته حضور اڪرم صلي الله عليه واٰله وسلم جو ڄاٺرو، ان جو ناٺي، ان جو تمام گهڻو پيارو، جنهن تي پاڻ ڪريم صلي الله عليه واٰله وسلم فخر محسوس ڪندا هيا ۽ پاڻ فرمائيندا هيا ته مولا علي منهنجو ڀاء آهي، ان کي ڀاء تسليم ڪندا هئا، ڀائرن وانگر ان کي ڏسندا هيا، ليکيندا هيا، انهن کي امانتن جو پاسدار ڪري سڏيندا هيا ۽ پاڻ ڪريم صلي الله عليه واٰله وسلم جي محبت جو جيڪو اسٽارٽ ٿئي ٿو، جيڪا ابتدا ٿئي ٿي، اها شروعات ٿئي ٿي، اها ئي ڏاڍي حسين آهي ته مولا علي جي جڏهن ولادت ٿئي ٿي ڪعبة الله ۾ ته پاڻ اوسي تائين اکيون کولين ڪونه ٿا، جڏهن حضور اڪرم صلي الله عليه واٰله وسلم کي ڏسن ڪونه ٿا، ان جو چهرو مبارڪ زيارت ڏسن ٿا، نصيب ٿئي ٿي ته پوء ان جون اکيون صحيح ٿين ٿيون، ٺيڪ ٿين ٿيون، اکين ۾ روشني اچي ٿي ۽ پاڻ ڪريم صلي الله عليه واٰله وسلم به ڏاڍو انهن جي لاء خوب فرمايو آهي ته مولا عليء جي زيارت به عبادت آهي، ان کي ڏسڻ به زيادت عبادت آهي ۽ روايت آهي بلڪه ٻڌو آهي پڙهيو آهي ته جڏهن انهن جي گهر ۾ انهن جو سهرو ايندو هيو ته پوء پاڻ مولا علي کي وڏي چاهه پاٻوهه پيار سان تڪيندو رهندو هيو، ڏسندو رهندو هيو ته سائڻ فرمائيندي هئي، بابا توهان ڇو ٿا هن کي ايترو ڏسو؟ ته ان وقت فرمائيندا هيا ته حضور اڪرم صلي الله عليه واٰله وسلم جو چوڻ آهي ته انهن جي زيارت ڪندؤ اها به عبادت آهي ۽ پاڻ ڪريم صلي الله عليه واٰله وسلم انهن جي لاء اهو فرمايو ته مان علم جو شهر آهيان ۽ علي ان جو دروازو آهي. اهو علي جنهن کي پاڻ ڪريم صلي الله عليه واٰله وسلم جهنڊو مبارڪ هٿن ۾ ڏيئي ڇڏيندا هيا، تون سپهه سالار آهين، تون اڳتي وڌ، تون اڳيان ٿي. پاڻ ڪريم صلي الله عليه واٰله وسلم جي مولا علي سان تمام گهڻي محبت آهي ۽ پاڻ ڪريم صلي الله عليه وسلم پاڻ به مولا کي مولا فرمائيندا هيا. هتي ڪيئي ماڻهو چوندا آهن ته هن کي مولا علي ڇو سڏيو وڃي ٿو ۽ ظاهر آهي ته جيڪو مولا آهي جنهن کي پاڻ ڪريم صلي الله عليه وسلم چون ٿا ته پوء اسان کي چوڻ ۾ ڪهڙو حرج آهي ۽ پاڻ ڪريم صلي الله عليه وسلم جي جيڪا محبت آهي، جيڪا انسيت آهي، جيڪو انهن جو اسٽائيل آهي مولا علي جي شان کي بيان ڪرڻ جو اهو ڪنهن کان به ڳجهو ڪونهي ڪو. مختلف ڪچهريون ڪنداسين، قصا توهان کي بيان ڪري ٻڌائينداسين، مولا علي جي شجاعت جا. انهن جي بهادري جا، انهن جي سخاوت جا، انهن جي زندگيء جا ته پاڻ ڪيئن 19 رمضان تي ان کي ضرب لڳي ۽ ان کان پوء ڪيئن جانبردار نه ٿي سگهيا ۽ ان کان پوء اها به ڳالهه توهان سان شيئر ڪنداسين ته ڪيئن بدڪون انهن کي روڪين ٿيون پيون ۽ پاڻ پوء به الله جي عبادت ۾ مشغول رهن ٿا، الله جي عبادت کي انهن ڇڏيو ناهي ۽ جن جي ولادت هي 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 ڪعبي ۾ ٿي آهي ۽ جن جي شهادت وري به الله پاڪ جي گهر ۾ ٿي آهي. اها ئي ڳالهه ته توهان ڏسو عبادت جي ڪيڏي نه اهميت آهي. هنن عبادت کي نه ڇڏيو ۽ هو عبادت ڪرڻ ويا جي توهان ذڪر ڪيو ته انهن کي بدگون روڪي به رهيون هيون تنهن هوندي به هو انهن عبادت کي نه ڇڏيو. هڪڙي راوي لکن ٿا روايت آهي ته ڪوفي جا جيڪي به يتيم هئا انهن کي مولائي ڪائنات چيو ته توهان کي جڏهن به ڪير پڇي توهان جو بابا ڪير آهي ته توهان ڏاڍو پيار ۽ محبت سان چئجو اسان جو بابا علي آهي مولائي مشڪل ڪشا علي آهي ۽ ڪنهن شاعر ڏاڍو خوبصورت طريقي سان لکيو آهي ته مولا علي رضي الله تعالٰي عنه کو سجدي ۾ ضربت لڳائي يعني علي حنين و بدر مارا نه گيا يعني علي حنين و بدر ۾ مارا نه گيا تم سي جب گردنين جھڪي هو جب گردنين جھڪي هو تو سر ڪاٽتي هين لوگ جھڪتا نهين وہ سر جو سدا سرفراز هو جھڪتا نهين وہ سر جو سدا سرفراز هو سر ڪاٽنا علي ڪا تو سر ڪاٽنا علي ڪا تو ممڪن هي نهين ٿا قاتل ڀي منتظر ٿا قاتل ڀي منتظر ٿا ڪي وقت نماز هو. هاء هاء وقت نماز هو. اڄ ان گهراڻي تي ڳالهائينداسين جيڪو شهيدن جو گهراڻو آهي. پاڻ به شهيد ٿيا انهن جا ٻه پٽ حسن ۽ حسين به شهيد ٿيا. سو پاڻ ان تي اڄ ڪچهري ڪنداسين ان خاندان جون جيڪي قربانيون آهن ۽ خاص طور تي جيڪا ان جي محبت آهي. ان تي پاڻ ذڪر خير ڪنداسين پر ان کان پهريان حسب روايت ڇا ڪجي پروگرام جي ترتيب جو حصو هوندا آهن اسان جا ڪجهه قصا ڪجهه ڪهاڻيون ڪجهه ڳالهيون سو انهن کي به وڌايون ٿا زماني داري به آهي دنيا داري به آهي زماني سان به هلڻو آهي اڄوڪي پروگرام کي توهان جي سماعتن تائين ساعتن تائين ديدن تائين پهچائڻ ۾ اسان سان سهڪار ڪيو آهي ڪرشي جاميشري وارن ڪرشي جاميشري ڏاڍو سٺو شربت آهي مٺو شربت آهي توهان سبيل ۾ به استعمال ڪري سگهو ٿا اڄ جيڪڏهن ڪٿي سبيلون هلن پيون ته اتي به ڪرشي جاميشري جو استعمال ٿي سگهي ٿو ڪرشي جاميشري خالص آهي، ان ۾ پاڻيء جو هڪڙو ڦڙو به ملايل ناهي. ڪرشي جاميشري ۾ خالص عرق ملايل آهي، خالص نباتات آهن، خالص جڙي ٻوٽين سان هي تيار ڪيو ويندو آهي ۽ هن جو جيڪو اسٽينڊر آهي اهو تمام گهڻو هاء ليول جو آهي ۽ اهو ئي سبب آهي جو ڪيئي نيشنلي ۽ انٽرنيشنلي سرٽيفڪيٽ ڪرشي جاميشري ماڻي چڪو آهي. 276 ڀيرا شگر فري جي بوٽل چيڪ ڪري ان کي باقاعده چڪاسي ۽ ٽيسٽ ڪري پوء توهان جي هٿن تائين پهچي ٿو ۽ خاص طور تي جيڪڏهن پاڻ ذڪر ڪيون جيڪا عام بوتل پاڻ ڏسون ٿا ڳاڙهو شربت جيڪو گرشي جامشري جو هوندو آهي 265 ڀيرا ان کي به چيڪ ڪيو ويندو آهي ۽ معيار تي پورو لاهي ڪري پوء توهان جي لاء مارڪيٽ ۾ آندو ويندو آهي ڪرشي جامشري ريفريشنگ مشروب آهي تازو توانو رکندو آهي دل تي بار نه ڪندو آهي تور نه ڪندو آهي مونجهه نه ڏيندو آهي هڪڙو گلاس ٻه گلاس ٽي گلاس به توهان پي سگهو ٿا ٻار ننڍا وڏا پڪا پوڙها عورتون ۽ آئون خاص طور تي منهنجي فيملي خاص طور تي اسين ڪرشي جامشري کي وڏي شوق چاهه سان پيئندا آهيون اسان جي دل ٺرندي آهي اسان کي سٺو لڳندو آهي ڪرشي جامشري کي پيئڻ جي. بلڪل اوهان صحيح چئو ٿا جيئن اوهان چيو ته اسان ان کي سبيل ۾ به يوز ڪري سگهون ٿا نياز طور تي به ڪري سگهون ٿا ڇو جو جيڪي اڃايل هئا ڪربلا جي ميدان ۾ انهن کي به ته پاڻي لاء جيڪڏهن اسان اهو ئي ڪرشي جامشري جيڪي اسان وٽ هتي آهن جنهن کي پاڻي يا جنهن کي نياز يا جنهن کي صحيح سان نٿو ملي ڪجهه انهن کي به اسان انهن ڪرشي جامشري جو استعمال ڪري سگهون ٿا ۽ جيڪڏهن رمضان ۾ جيڪي هي روزا گرمين جا روزا آهن ته ڪرشي جامشري ۾ چار هربس پيل آهن صندل آهي اشنا آهي خسخس ۽ گلاب آهي جيڪڏهن سحري افطاري ۾ اوهان ڪرشي جامشري جو استعمال ڪريو ٿا ته اوهان جا روزا سٺي طريقي سان گذري سگهن ٿا. ٻيو ڪنهن کي تعاون فرمايو آهي. جيڪي اسان سان سهڪار ۾ آهن سبروسو the chicken specialist. تلو اما تلو مين پڪائو همين صحت مند بنائو روح افزا زندگي مبارڪ نيسلي ايوري ڊي تم مين هي ڪجھ خاص پاڪولا فليورز ويري هيلدي ويري يم صوفي دسترخوا صوفي اتباد ڪي ليي نيسلي ملڪ پي قريب هر دن خوشي سي ڪوئيز صرف ڪوئيز هي پلايا ڪرو وائٽل ٽي وائٽل پيو زندگي جيو برج پاور اينڊ بيٽريز لذت ني ٿاما صحت ڪا هات ملڪا مسالا. انيڪس هر گهر ڪي ضرورت، اخوت ڪسي آس ڪو ٽوٽني نه the, G F C builders and developers, فارمي perfume and body spray, Alkhidmat foundation ڪوئي تعبير اڌوري نه رهي، شارجه ڪوڪنگ آئل دل چاهي اور ڪيا شارجه شارجه، ٽينگ ٽينگ بنائي بهتر مستقبل روزانه، شوڪت خانم ان ڪي صرف ايڪ هي دعا هي جيتا رهي ميرا ڀائي، black rose colour experts, seven herbal natural skin care هربين سمرس ايڪ بوٽل بنائي 35 گلاسز هڪڙي بوٽل مان اوهان کي 35 گلاسز ملن ٿا. आराम का नाम है diamond supreme form, number 1 quality form, SIUT क्योंकि SIUT अपना है, Waqar builders and developers, Fatima fertiliser, Sarsabz FF, ज़मीन की जान फसल की जान। इन्हनि सभिनी जा असां थोराइता आहियूं जे सलाम रमज़ान प्रोग्राम में असां सां सहकार कयो आहे। बिल्कुलु, ऐं सहकारी असां सां शेफ फैसल बि हूंदो आहे, अॼु बि असां सां गॾु आहे। अॼु छा ठाहिणु सेखारींदो असांखे, इहो वरी उहो ई ॿुधाए सघे थो। सो कैमरा जो रुख़ कयूं था शेफ फैसल ॾांहुं। कीअं आहियो? ठीकु आहियो? वालेकुम सलाम। वालेकुम सलाम। करशी जा में शीरीं जी लस्सी बि ठाहियूं पिया ऐं इन जे बारे में ॿुधाईंदसि। जीअं त तव्हां चयो की नज़र नियाज़ हाणे करणी आहे त हुन में हिकु बोतल मां तव्हां 40 गिलास ठाही सघो था ऐं अगरि जग ठाहींदव त 9 खां 10 जग थींदा। उहो भले तव्हां खीर में ठाहियो या पाणी में ठाहियो। अच्छा, आराम सां नियाज़ करण लाइ 40 गिलास हिन मां निकिरी ईंदा आहिनि। ऐं अगरि 1.5 लीटर वारी बोतल वठो था, वॾी वारी आहे, त हुन मां 60 गिलास निकिरी ईंदा। वाह वाह। ऐं तक़रीबन 14 खां 15 जग निकिरी ईंदा। सही सही। हाणे तव्हां ठाहियो था लस्सी। हिते असां ठाहियूं पिया लस्सी। हिन लाइ हिकु गिलास खणंदासीं खीर थधो ऐं हिकु पा ॾही, ॾही वधीक खटी न हुजे। अच्छा। ऐं हिन सां गॾु बर्फ़ विझंदासीं हिन में हस्बे ज़रूरत। ऐं करशी जामे शीरी था 5 चमचा, छाकाणि त खीर ऐं ॾही जो मिक़दारु ज़्यादा आहे। अगरि हिकु गिलास जी सर्विंग आहे त 4 चमचा, त मां हिन में 5 खां 6 टेबल स्पून करशी जामे शीरी विझां पियो। त इहा लस्सी बि तव्हां ठाही, गर्मी आहे त हिनखे बि तव्हां नियाज़ में करे सघो था, शरबत सां गॾु लस्सी थोरी सुठी करे। वाह वाह, हिन जो जेको कलर आहे उहो मिंकरो सुहागणो थी वियो आहे। हा, छो जो हिन में खीर, धोरो सभु पयल आहिनि। सही। जेके क्वांटिटी मां ॿुधाई त हिन में 2 खां 3 गिलास आराम सां निकिरी ईंदा, डिपेंड करे थो गिलास जी। सही। सही। वाह वाह, अॼु इहा बि सबील थी सघे थी, बिल्कुलु, नज़र नियाज़ थी सघे थो। वाह वाह, ॾाढो सुहिणो ऐं तकड़ में जल्दी में ठहिण वारी शइ आहे, न तार न इंतज़ार जीअं चइबो आहे न, त पोइ फौरी तौर ते जेकॾहिं का शइ ठाहिणु चाहियो था, करशी जामेश्वरी जी इहा शइ तव्हां ॾिठी पई। ऐं अॼु जेको आहे इफ़्तारी में अगरि केरु नियाज़ करणु चाहे थो या कंहिंजो रोज़ो खोलाइणु चाहे थो, उन में बि अव्हां करशी जामेश्वरी जूं डिफरेंट जेके शयूं आहिनि उहे ठाहे सघो था। सही सही, अञा काई शयूं रहनि थियूं त ॿुधाइजो। हा, इहो ई आहे। वॾी महिरबानी शेफ साहिबु, तव्हांजी असां सां गॾु हूंदा आहियो। सो हाणे महिमाननि तरफ़ वधूं था, फिर त असां सां स्कॉलर आहिनि गॾु अलामा सैयद इज़हार नकवी साहिबु, उन्हनि खे भलीकार चऊं था। बहुत शुक्रिया जी, आप हमारे प्रोग्राम में तशरीफ़ लाए। ऐं मोहम्मद यूनुस साहिबु असां सां गॾु आहे, उनखे बि भलीकार चऊं था। वॾी महिरबानी, लख थोरा। मुतहारी साहिबु असां सां गॾु आहे। सो इन पासे तव्हां वारे पासे दोस्त आहिनि। मुंहिंजे पासे नात खान जेके वेठल आहिनि, अमार हानी साहिबु वेठल आहिनि, अव्हां खे भलीकार चऊं था प्रोग्राम में। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। सो छा ख़्यालु आहे तव्हांजो त अॼु ॾींहुं बि अहिड़ो आहे, मनकबत जी तरफ़ हलूं। जी जी बिल्कुलु, जी बिल्कुलु, जी बिल्कुलु। अमार हानी साहिब खे चवंदसि असांखे मनकबत ॿुधाइनि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आला मुहम्मद। अल्लाहुम्मा लान क़तलता अमीरुल मुमिनीन। सबसे पहले तो मैं आलम इस्लाम को ताज़ियत पेश करता हूँ अमीरुल मुमिनीन की शहादत पर, और साथ ही बस मैं कलाम इख्तिसार के साथ मैं पेश करता हूँ। सिंधी कलाम का मुझे हुक्म हुआ है, बस मैं वो पेश कर देता हूँ। मां सिंध जो आहियां रहवासी, मां सिंध जो आहियां रहवासी, पहचान मुझी या अली मदद। मां सिंध जो आहियां रहवासी, पहचान मुझी या अली मदद। पंहिंजे घर ते अलम आ न सभु कयो, दिल साण चई या अली मदद, या अली मदद, या अली मदद। अब्बास जे अलमन जो सायो, रहे शाल सलामत सिंध मथां। अब्बास जे अलमन जो सायो, रहे शाल सलामत सिंध मथां। ऐं सभु सिंधी आबाद रहण, जेके चवन मिली या अली मदद। मां सिंध जो आहियां रहवासी, पहचान मुझी या अली मदद। सुन्नत के आशिक सब सुन ले, ये नारा लगाना सुन्नत है। सुन्नत के आशिक सब सुन ले, ये नारा लगाना सुन्नत है। इस्लाम पे मुश्किल जब आई, कहते थे नबी या अली मदद। मां सिंध जो आहियां रहवासी, पहचान मुझी या अली मदद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। सिंध जा जेकी रहवासी न सिर्फ़ पर पूरे पाकिस्तान छा जिते जिते मोमिन रहनि था सभिनी जी सुञाण आहे इहो, या अली मदद कंदा आहियूं पाण। ऐं जिन जो अली वारिस आहे उहे ॾाढा ख़ुशि नसीब माण्हू आहिनि, ख़ुशि क़िस्मत माण्हू आहिनि। हिते वठूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक, पर मोटी ईंदासीं, ॾिसंदा रहिजो। सलाम रमज़ान। अल्लाह जी नेमतुनि जो इनाम रमज़ान। सलाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान। सलाम रमज़ान में एक भेरो वरी तव्हांखे भलीकार चऊं था। अॼु ख़ासि ॾींहुं आहे, अहम ॾींहुं आहे। इन ॾींहं जे हवाले सां पाण कचहरी बि कंदासीं, ॼाण बि वठंदासीं ऐं ॼाण ज़रूरी आहे इन्हनि मामलनि जी बि। किथे वेहूं था, किथे तज़किरो थिए थो त पाण खे पंहिंजे ई दीन जे बारे में, पाण खे पंहिंजे ई अहल बैत जे बारे में, पाण खे पंहिंजे ई साहब कराम जे बारे में, पाण खे पंहिंजे ई रसूल जे बारे में जेकॾहिं ॼाण न आहे त पोइ इहा तमामु ख़राबु ॻाल्हि आहे। सो इन ॻाल्हि खे पाण बहितर बणायूं ऐं पाण वटि उहे शयूं हुजणु घुर्जनि जो कोई बि असां सां को मुनकिर वेहे त उनखे पाण ॿुधाए सघूं त मौला अली छा हो। ऐं इहो पंहिंजे पाण सां नाइंसाफ़ी आहे जेकॾहिं असांखे नॉलेज न आहे पंहिंजनि जे बारे में, छो जो हू त असांजा पंहिंजा हुआ, असां उन्हनि मां आहियूं। जेकॾहिं असांखे उन्हनि जे बारे में ख़बर न आहे त इहा असांजी पाण सां नाइंसाफ़ी आहे, ॿिए सां नाइंसाफ़ी न आहे, पंहिंजे पाण सां नाइंसाफ़ी आहे। त असां सां गॾु अलामा साहब आहिनि त असांजी पूरी कोशिशि इहा हूंदी त असां उन्हनि खां उन्हनि जे हवाले सां ॻाल्हायूं, मौलाए कायनात जेके शेर ख़ुदा आहिनि उन्हनि जे बारे में असां ॻाल्हायूं। तो हम आपसे ये पूछना चाहेंगे कि अलामा साहब के आज का दिन जो है वो किसी क़यामत के दिन से कम नहीं है। आज का दिन, आज के दिन के बारे में आप क्या बोलना चाहेंगे? क्या फीलिंग्स हैं आपकी, क्या राय है? सबसे पहले तो मैं सिंध टीवी और आप दोनों एंकर पर्सन और ये हाजरीन और वो जो कैमरे के पीछे हैं जिन्होंने ये पूरा कुछ अरेंज किया है, सबसे पहले मैं उनके लिए बहुत दुआ गो हूँ। मैं क्या दुआ गो हूँ उनके लिए, सरकार रिसालत माब उनको दुआ दे रहे हैं कि उन्होंने उस हस्ती के लिए ये प्रोग्राम अरेंज किया जिसके लिए सरकार ने फरमाया था कि ज़ुय्यनो मजालिसकुम बिज़िक्र अली इब्न अबी तालिब। हम बहुत खुश नसीब हैं कि हम इसमें बैठे हुए हैं, इसमें कोई शक नहीं है बाखुदा, क्योंकि असहाब कराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमैन फरमाते हैं कि जब हम ये देखना चाहते थे कि मुनाफिक कौन है और मोमिन कौन है तो हम ज़िक्र अली छेड़ देते। तो आपने ये जो ज़िक्र अली सजाया है ना, ये किसी और के लिए नहीं सजाया, अपना बताया है कि आप मोमिन हैं, अपना शजरा बताया है, अपना नसब बताया, अपना ईमान, अपना अकीदा बताया कि आप मोमिन हैं। आज का दिन 21 रमज़ान, यानी कुछ कुछ हालात आजकल के भी मिलते जुलते हैं। मैं सियासी आदमी नहीं हूँ, ना मैं सियासत पर बोलना चाहता हूँ, लेकिन ये मैं आपसे छोटी सी बात अर्ज़ कर दूँ कि जॉर्ज बर्नार्ड शाह बहुत बड़ा मुस्तशरिक है, ना मुसलमान नहीं है, ईसाई है। उसने लिखा कि इस्लाम बेहतरीन मज़हब है। देखिए ईसाई कह रहा है इस्लाम बेहतरीन मज़हब है और मुसलमान बदतरीन कौम है। उससे पूछा गया कि भाई ये तुम बेहतरीन भी कह रहे हो, उसको बदतरीन कह रहे हो, क्यों? उसने कहा बेहतरीन इसलिए है इस्लाम कि आज से 1500 साल पहले इस्लाम ने एक ऐसा स्कॉलर पेश किया था जिसने कूफे के मेंबर पर बैठ के कहा था सलूनी कबलन तफकुदूनी, मुझसे पूछ लो जो पूछना है, आसमान के रास्ते, ज़मीन के रास्ते, फ़ज़ा, खला, जो जो कुछ कायनात, शम्स, जो कुछ पूछना है मुझसे पूछ लो। इसलिए बेहतरीन मज़हब है, दीन है इस्लाम। और मुसलमान बदतरीन कौम इसलिए है कि उस वक्त जिस वक्त वो पूरे कहकशां बता रहा था, उस वक्त वहाँ पे लोग बैठे पूछे थे मेरे सर के बाल कितने हैं, मेरे अमामे के पेच कितने हैं। सही। इसलिए बदतरीन कौम थी, दुनिया का राज नहीं जान पाए। और इल्म असल में आज इल्म मर गया, इल्म कत्ल हुआ है। अच्छा इल्म क्या है, छोड़िए आपके वो अना मदीना इल्म वालियुन बाबा, ये हदीस सबसे पहले इल्म है क्या? देखिए इल्म क्या है, पूरा कुरान है। ला रब्बिन वला याबिसिन इल्ला फी किताबिन मुबीन, जो कुरान से कुछ बाहर है ही नहीं, पूरा इल्म है कुरान, अल्लाह का कलाम है, ठीक है। और जो कुछ सरकार ने फरमाया, जो कुछ कुरान मजीद में है, यानी उसके बाहर इल्म नहीं हो सकता और उसके अंदर गैर ला इल्म ही नहीं हो सकता। तो जो कुछ कुरान में है वो सूरह फातिहा में है, और जो कुछ सूरह फातिहा में है यानी पूरा इल्म, जो कुछ सूरह फातिहा में है वो उसकी बिस्मिल्लाह में है, और जो कुछ बिस्मिल्लाह में है वो उसकी बा में है, और जो कुछ बा में है वो उसके नुक्ते में है जो बे के नीचे है। और सरकार ने फरमाया था, मौला अली ने कूफे के मेंबर पे, अना नुक्ततुल लती ताहतल बा, मैं वो नुक्ता हूँ जो बिस्मिल्लाह की बे के नीचे है। बस वो एक नुक्ते विच गल मुकदी है, नुक्ते विच गल मुक गई जी। देखिए आँख, बस मैं आपकी बात पे ये याद आ गया, आँख आप देखते हैं ना, पूरी दुनिया देखते हैं, सब चीज़ आप आँख से देखते हैं, ये पूरी आँख से देखते हैं नहीं, आँख के अंदर एक ढेला है, उस ढेले से भी नहीं देखते, उसके अंदर एक पुतली है, छोटी सी नुक्ता है, एक नुक्ता, उस नुक्ते से देखते हैं आप। तो अली ने बताया था मैं वो नुक्ता हूँ कि अगर वो खुल जाए तो कुरान बन जाए और सिमट जाए तो किताब बन जाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हाणे छा ख़्याल आहे तव्हांजो पर भला ज़िक्र खे अॻिते वधाइजे, असां ॿिया दोस्त बि गॾु आहिनि। जी बिल्कुलु, ज़िक्र खे मनक़बत जी तरफ़ हलूं त बहितरीन थी वेंदो। ऐं जेको आहे असां सां गॾु मोहम्मद इब्राहिम बि मौजूदु आहिनि प्रोग्राम में, ऐं हाफ़िज़ मोहम्मद अली बि मौजूदु आहिनि। अव्हां सभिनी खे भलीकार बि चवां थी ऐं अव्हां खे गुज़ारिश करियां थी मोहम्मद इब्राहिम साहिब खे त असांखे मनक़बत ॿुधाइजो। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। जलवो तुझो बागन में सब मुखड़न ऐं गुलड़न में, जलवो तुझो बागन में सब मुखड़न ऐं गुलड़न में, जलवो तुझो बागन में सब मुखड़न ऐं गुलड़न में, हर वण जो पन ज़िक्र करे, हर वण जो पन ज़िक्र करे, ला इलाहा इल्लल्लाह। प्यारा मौला ईद करा, पंहिंजे नबीअ जी दीद करा, प्यारा मौला ईद करा, पंहिंजे नबीअ जी दीद करा, मिठड़े मदीने पार लगे, मिठड़े मदीने पार लगे, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। पंजतन जो मां खादिम हां, मौला अलीअ ते मां मरां, पंजतन जो मां खादिम हां, मौला अलीअ ते मां थो मरां, विरद ज़बान ते छो न हुजे, विरद ज़बान ते छो न हुजे, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। जज़ाकल्लाह, जज़ाकल्लाह। सो असां सां गॾु मुतहरी साहिब आहे। साईं, हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, छा इहो बि चई सघिजे थो त वरी हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा महबूब मौला अली? अच्छा, मैंने कहा कि अल्लाह पाक के महबूब जो हैं वो हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तो क्या ये कह सकते हैं कि उनके महबूब मौला अली थे? मौला अली अलैहिस्सलाम थे। बहुत अच्छा सवाल किया है, लेकिन मैं चाहूँगा कि एक थोड़ी सी मौला कायनात अली इब्न अबी तालिब और उनकी शान में थोड़ी सी एक मार्फत भरा जुमला अर्ज़ कर दूँ ताकि फ़िज़ा आमादा हो जाए आपके सवाल के जवाब की तरह। देखिए, जब भी हम किसी चीज़ के बारे में बात करते हैं, लाजिम है उसके बारे में हमें मार्फत होनी चाहिए, पहचान होनी चाहिए, ताकि जुमला या बात अच्छे अंदाज में बयान की जा सके, वज़न में भी हो। हम जिसके लिए जमा हुए हैं, सबसे पहले मैं ताज़ियत व तसलियत अर्ज़ करता हूँ आपके लिए और जो मेरी आवाज़ जहाँ तक जा रही है और जो मुझे देख रहे हैं तमाम मोमिनीन भाइयों तक के लिए मैं ये तसलियत व ताज़ियत पेश करता हूँ। और साथ ही अर्ज़ करता हूँ कि हम एक लफ्ज़ इस्तेमाल करते हैं, जैसे कि नाम होते हैं, मौला कायनात के बहुत सारे नाम हैं, अलक़ाब हैं, उनमें से एक नाम जो आपका है हैदर है, अली है, हाँ, और अलक़ाब भी बहुत ज़्यादा हैं। मैं एक लफ्ज़ अली अलैहिस्सलाम पे एक जुमला अर्ज़ करना चाहूँगा। अली देखिए, अरबी ज़बान में अगर देखा जाए तो लफ्ज़ अली के मायनी क्या है अरबी ग्रामर के लिहाज से, तो फरमाते हैं ये सिफ़त मुशब्बा है। सिफ़त मुशब्बा क्या चीज़ होती है? मैं वही अरबी की स्टेटमेंट दूंगा ताकि बात अल्फाज पहुंचाने में आसानी रहे। फरमाते हैं सिफ़त मुशब्बा अली के मानी है सबूत सिफ़त लिल मौसूफ़ है, सिफ़त का मौसूफ़ के लिए साबित होना एक, व दवामुहु फ़ी है, जुमला इसमें बहुत ताकीद है। एक सिफ़त एक मौसूफ़ के लिए साबित है, मसलन शुजाअत अली अलैहिस्सलाम के लिए साबित है, इस्मत अली अलैहिस्सलाम के लिए साबित है, इल्म सिफ़त है, मौसूफ़ है अली उसके लिए साबित है, सिफ़त का मौसूफ़ के लिए साबित होना, व दवामुहु फ़ी है, और उस सिफ़त का दायम होना, जारी रहना, फ़ी है मौसूफ़ में। मैं शायद एक मिसाल दे के बात करूँ, मसलन सेहत एक नेमत है या कहीं एक सिफत है, कभी इंसान सेहतमंद होता है, कभी बीमार हो जाता है, तो ये सेहत कभी है कभी नहीं है। इसी तरह मालदार होना एक सिफत है, मुतमव्विल के लिए जो मालदार है, हाँ, तो एक सिफत कभी होती है कभी नहीं होती है। इसी तरह के बहुत सारी सिफात हैं जिसमें किसी भी सिफत में दवाम नहीं है, कंटिन्यू नहीं है, हाँ, आर्जी है, टेम्परेरी है, परमानेंट नहीं है, आज है कल नहीं है, कल है परसों नहीं है। लेकिन अली के मानी है उलूव, उलूव के मानी है बुलंदी, तो अली अलैहिस्सलाम के लिए बुलंदी साबित है, सबूतुल सिफ़त लिल मौसूफ़, मौसूफ़ के लिए सिफ़त साबित है। और ये बुलंदी ऐसा नहीं है अगर बुलंद हो गए तो तनज़ुली का ख़तरा है, नहीं, व दवामुहु फ़ी है, और वो अली जो बुलंद है उसकी बुलंदी में दवाम है, फ़ी है मौसूफ़ है अली के लिए। तो अली उस बुलंदी का नाम है, मुख्तसर अर्ज़ करूँ, जो हमेशा बुलंद है, नऊज़ बिल्लाह उसमें तनज़ुली का कंसेप्ट भी नहीं है। ये फ़क़त नाम में इतनी तासीर है। वाह वाह, तो ता क़यामत ही बुलंद रहेंगे, ता क़यामत तक बुलंद। तो आख़िर में हाणे जेको दोस्त वेठो आहे प्रोग्राम जे आख़िर में नथो चवां, पर आख़िरी जॻह ते जेको वेठो आहे दोस्त, जी हाफ़िज़ मोहम्मद अली खे चवंदासीं त असांखे छा ॿुधाइण वारा आहियो असांखे? अॼु इंशाअल्लाह शान हज़रत। जी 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 जी, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। आओ मुश्किल कुशा की शान सुनो, हाय हाय, आओ मुश्किल कुशा की शान सुनो, अली के बोलता कुरान सुनो, हैदर मौला अली मौला बोलो, हैदर मौला अली मौला। आओ मुश्किल कुशा की शान सुनो, अली के बोलता कुरान सुनो, हैदर मौला अली मौला अली, हैदर मौला अली मौला। अल्लाह के घर में अली की आमद है, खुदा के घर में शहादत है, अली का नारा दिलों की ताकत है, अली का जिक्र इबादत है, अली का जिक्र इबादत है। मेरी मिल्लत के नौजवान सुनो, अली के बोलता कुरान सुनो, हैदर मौला अली मौला अली, हैदर मौला अली मौला। अली वली को उठा के हाथों में नबी ने सबको बताया कि जिसका मैं मौला उसका अली मौला। नबी ने सबको बताया, नबी ने सबको बताया। मेरे नबी का ये ऐलान सुनो, अली के बोलता कुरान सुनो, हैदर मौला अली, मौला अली, हैदर मौला अली, मौला असदुल्लाह के करमुल्लाह के अली, अली के रब की रज़ा भी, करमुल्लाह के वजहुल्लाह के अली, अली के दस्त खुदा भी, अली के दस्त खुदा भी। आओ खालिक का ये ऐलान सुनो, अली के बोलता कुरान सुनो। सुभान अल्लाह, क्या कहने क्या कहने, बहुत ही अच्छे अंदाज में, अंदाज़ बयान भी आपका अच्छा था और वैसे ही ज़िक्र जो होता है वो तो अच्छा ही होता है। त पोइ हाणे छा ख़्याल आहे भला, साईं तरफ़ वधूं छा कयूं? जी बेशक, सो केॾां न वञिजो, असां सां गॾु रहिजो। सलाम रमज़ान। अल्लाह जी नेमतुनि जो इनाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान। सलाम रमज़ान में हिकु भेरो वरी तव्हांखे भलीकार चऊं था ऐं यकीनन जेकी बि मोमिन आहिनि अॼु असांजे प्रोग्राम खे वॾी दिलचस्पी सां ॿुधी रहिया आहिनि, ॾिसी रहिया आहिनि। सो उन्हनि जी दिलचस्पी जो महवर छो न हुजणु घुरिजे, छो त मौला अली सां हर को प्यार करे थो, जेको बि हुन सां मोहबत करे थो, जंहिंजी दिलि लॻी आहे, हुनजो ज़िक्र इबादत सम्झंदो आहे ऐं हुनजे ज़िक्र खे वॾे फ़िक्र सां ॿुधंदो आहे। सो छा ख़्यालु आहे, वरी हिकु भेरो ॿीहर तव्हां खां पुछा कयां। जी बिल्कुलु, तव्हां ॾाढी ख़ूबसूरत ॻाल्हि कई त जेके बि मोमिन आहिनि, मुंहिंजे ख़्याल सां मौलाए काइनात सां सभिनी जी मोहबत आहे, छो जो उन्हनि जी निस्बत सभिनी सां आहे। जेके बि असांखे ॿुधी रहिया आहिनि, पोइ उहे कहिड़े बि मतिलबु हुजे फ़िरके सां हुजनि, उन्हनि सभिनी जी मोहबत जेका आहे उहा मौलाए काइनात सां आहे। त जेकॾहिं एॾी ख़ूबसूरत महफ़िल आहे, एॾी ख़ूबसूरत कचहरी थी रही आहे, त उन ते असां जेकॾहिं असां सां गॾु हींअर प्रोग्राम में जंहिं जॉइन कयो आहे, अमजद अली जतोई साहिबु जॉइन कयो आहे, उन खां अलावा सकलेन हैदरी बि असांखे जॉइन कयो आहे, अव्हांखे बि भलीकार चवां थी। इन्हनि खां ई पुछूं था त अॼु जतोई साहिब खे ॿुधी वठूं पहिरियां। जी जी, अमजद जतोई साहिब खां पुछूं था, तव्हां छा ॿुधाईंदा असांखे? सुभान अल्लाह। जी बिल्कुलु, काफ़ी तमाम मशहूर मनक़बत आहे। जी जी, तव्हांखे बि ॿुधण में इंशाअल्लाह क़िबला इजाज़त है। जी जी। हक़ इरफ़ान जो पाया तो अली याद आया, हक़ इरफ़ान जो पाया तो अली याद आया, दिल में कुरान समाया तो अली याद आया, हक़ इरफ़ान जो पाया तो अली याद आया। शेर काबिल आदम नूह पैगंबर होया हज़रत ईसा, यूनुस खिज़र हो इलियास के हज़रत मूसा, वक्त इन पर भी जो, वक्त इन पर भी जो आया तो अली याद आया, हक़ इरफ़ान जो पाया तो अली याद आया। और घर था अल्लाह का मौजूद मकी कोई न था, कोई आएगा यहाँ ये भी यकीन कोई न था, दर्जो दीवार में, दर्जो दीवार में आया तो अली याद आया, हक़ इरफ़ान जो पाया तो अली याद आया। और सैकड़ों सूरमते और पहलवान हज़ार, सैकड़ों सूरमते और पहलवान हज़ार, वो थे खैबर में सभी यार मगर मेरे यार, मर्द का जिक्र जब, मर्द का जिक्र जब आया तो अली याद आया, हक़ इरफ़ान जो पाया तो अली याद आया। क़ल्बे बातिल को कई टुकड़ों में बटते देखा, क़ल्बे बातिल को कई टुकड़ों में बटते देखा। तख्त क्या चीज है दरबार उलटते देखा, खुतबा ज़ैनब ने, खुतबा ज़ैनब ने सुनाया तो अली याद आया। हक़ इरफ़ान जो पाया तो अली याद आया। मक्ते का शेर आखिरी। और शब मेराज अजब बात हुई ये गौहर, शब मेराज अजब बात हुई ये गौहर, सुन के आवाज़ खुदा चौंक उठे पैगंबर। जब नजर कुछ नहीं, जब नजर कुछ नहीं आया तो अली याद आया। हक़ इरफ़ान जो पाया तो अली याद आया। इरशाद जे करे इन जी जेका मनक़बत आहे उनजो जा ख़ुलासो कढूं त ख़ुलासो इहो आहे त मौलाए काइनात जेके आहिनि मुश्किल कुशा आहिनि, जेको बि असांजूं मुश्किलूं आहिनि उन्हनि में असांखे उहे ई यादि ईंदा आहिनि ऐं शेर ख़ुदा आहिनि। बहादुरी जी बि ॻाल्हि थी त उहे शेर ख़ुदा आहिनि, अलाह ताला जा शींहं। वाह, त इन ॻाल्हि ॾाढो सुठो पढ़ियो तव्हां माशाअल्लाह, बिल्कुलु ॾाढो सुठो पढ़ियो, दिलि खटे वरितव। बिल्कुलु। सो नकवी साहब, मौला अली की याद आए तो कौन सी इबादत का ख़ास एहतमाम किया जाए? हाँ। मौला को खुश रखे और ख़ास तौर से माशाअल्लाह बहुत अच्छा आपने कलाम पेश किया। सबसे पहली चीज़ तो मैं अर्ज़ करूँ कि रमज़ान मुबारक, 21 रमज़ान है तो जो हम बैठे हुए हैं 21 रमज़ान को मौला अली चले गए। 21 रमज़ान के लिए एक जुमला अर्ज़ कर रहा हूँ, जुमला तवज्जो दीजिए, वो याद रखिएगा। रमज़ान में अल्लाह ने कहा कि मैंने कुरान नाजिल किया, शहर रमज़ान अल्लज़ी अंज़ला फ़ील कुरान, हमने इस रमज़ान में कुरान नाजिल किया। एक कुरान अल्लाह ने रमज़ान में भेजा, एक कुरान हमसे ले लिया। कुरान सामित रमज़ान में आया, कुरान नातिक 21 रमज़ान को चला गया। ये याद रखिएगा जुमला। और फिर ख़ास तौर से मैं तो वही कह रहा हूँ कि आप लोगों ने जो महफिल सजाई है, दिल से दुआ है, दिल से दुआ है, क्योंकि अगर आप कह रही हैं कि अली याद आ रहा है तो क्या किया जाए। हाँ। अली को आप हटा दें। देखिए जॉर्ज बर्नार्ड शाह के मैं अर्ज़ कर चुका हूँ, बल्कि decline and fall of the Roman empire, हाँ। ये भी ईसाई है। हाँ। इसने लिखा, पूरी जिम्मेदारी सर्च कर रहा हूँ, मेरी आवाज़ जा रही है जहाँ जहाँ तक। हाँ। उसने लिखा कि there is nothing in Islam, ईसाई लिख रहा है, ईसाई है, there is nothing in Islam but Ali. इस्लाम में कुछ नहीं है सिवाय अली के। ये एक ईसाई लिख रहा है, शिव सुन्नी शिया देवबंदी वहाबी, इस मुसलमान ही नहीं है वो। अच्छा, इस पर ज़रा गौर कीजिएगा, सिर्फ 1-1.5 मिनट से भी कम में इस पर ज़रा गौर कीजिएगा, शायद ये हमेशा याद रहे आप लोगों को बात कि इस पर गौर कीजिएगा। बाकी अली को हटा दें आप, कुछ देर के लिए आप अली को हटा दें, पूछ जाएँ, ख़त्म कर दें, फिर देखिए इस्लाम क्या है। अली को आप काबे से हटा दें, काबा तो नज़र आएगा, किबला नज़र नहीं आएगा। अली को अगर आप दावत ज़ुल-अशीरा से हटा दें तो रसूल का नासिर कोई नज़र नहीं आएगा। अली को अगर आप शब हिजरत बिस्तर रसूल से हटा दें तो अपनी जान बेचकर मर्ज़ी ख़रीदने वाला कोई नज़र नहीं आएगा। अली को अगर आप जंग बद्र से हटा दें तो रसूल का कोई नासिर नज़र नहीं आएगा। अली को अगर आप ओहद से हटा दें तो ला फ़तह इल्ला अली ला सैफ इल्ला ज़ुल्फ़िक़ार का मज़दाक़ कोई नज़र नहीं आएगा। अगर अली को आप जंग खंदक से हटा दें तो कुल्ले कुफ्र नज़र आएगा, कुल्ले ईमान नज़र नहीं आएगा। अगर अली को आप जंग खैबर से हटा दें सब नज़र आएंगे, मर्द नज़र नहीं आएगा। अगर अली को आप फ़तह मक्का रसूल के दोष से हटा दें तो बुतों के सामने जोड़ने वाले हाथ नज़र आएंगे, बुतों को तोड़ने वाला हाथ नज़र नहीं आएगा। अगर अली को आप अशर मुबशर, अगर अली को आप खिलाफत राशिदा से हटा दें तो खिलाफत राशिदा मुकम्मल नहीं। तो अली वो है कि अली के बगैर गुजर नहीं सकती, अली के बगैर कुछ नहीं हो सकता। तो आइए अली के दर पे जाएं। और अली का दर अली का दर नहीं है, बल्कि अली का दर तो शहर इल्म का दर है। आप अली के पास जो आ रहे हैं तो वो आप अली के पास नहीं आ रहे हैं, आप रसूल के पास जा रहे हैं। अगर अली कहते हैं ना कि जिस जिसका रसूल मौला है, मोहम्मद मौला है, मैं उसका मौला हूँ, बाखुदा हम उसको मानते नहीं। कोई जो जी चाहे कह दे, अगर वो कहते कि मैं इल्म का दरवाज़ा हूँ, रसूल उसका शहर है, तो हम नहीं मानते। लेकिन अली ने नहीं कहा, उसने कहा जो अब तक कुछ सादिकीन है, उसने कहा कि मैं इल्म का शहर हूँ, अली उसका दरवाज़ा। अब जो ना माने वो जाहिल, अबू जाहिल है। उसने कहा कि जिस जिसका मैं मौला हूँ उसका अली मौला है। अब वो किन मानों में कहा, जिन मानों में रसूल को मौला समझते हो, जिन मानों में अल्लाह को मौला समझते हो, उन्हीं मानों में अली मौला है। भाई अगर यह रसूल तुम्हारा दोस्त है, खुदा की कसम बड़े बड़े अस्हाब कराम कहते थे हम रसूल के ग़ुलाम हैं, कोई रसूल का दोस्त नहीं, सवाल ही पैदा नहीं होता, सोच ही नहीं सकता। रसूल से दोस्ती तो अंबिया कराम नहीं सोच सकते, वो सब अंबिया गुलाम हैं रसूल के, मेरे सरकार के। तो जब रसूल के यानी मौला के माने ग़ुलाम नहीं होता, बस। अगर मौला के माने ग़ुलाम है तो अल्लाह को ही ग़ुलाम मानना पड़ेगा, क्योंकि रसूल ने कहा अल्लाह मौला है, फिर मैं मौला हूँ, फिर अली मौला है। तो अली मौला है, अली को हमारा सलाम। और वाकई आज हम सब अली को देखिए, आखिरी ये 10-20 बहुत अच्छा बोल रहे हैं जी कि अली वो चीज़ है जिसको हर कोई मानता है। बेशक, खुदा रसूल की कसम में यहाँ मैं बड़े प्लेटफॉर्म पे बैठा हूँ, यहाँ पे आप सारी दुनिया छोड़ दीजिए, सब कुछ छोड़ दीजिए, आप मुसलमानों में आ जाएं, दो फिरके हैं मुसलमानों में, सुन्नी शिया, बाकी तो रेजगारी है, बात की पैदा है। तो असल फ़िरके दो ही हैं, उन दोनों फ़िरकों में दोनों अली को मानते हैं, बेशक सुन्नी चौथा मानते हैं, अली पहला मानते हैं, मानते दोनों हैं। यानी सुन्नी भी मानता है, शिया भी मानता है। अगर जो अली को बिल्कुल ना माने, ना वो शिया है, ना वो सुन्नी है, ना वो घर का है, ना वो घाट का है। आखिरी बात जो की ना, आखिरी बात जो की ना, उस पर हम आपको सलाम बोलते हैं। मौला आप सब हजरात को खुश रखे और सदका अली अता फरमाए और सदका मोहम्मद आले मोहम्मद अता फरमाए। भाई जो जिसको मानता है माने, हम तो ये कहते हैं सबका एहतराम करो, लेकिन रसूल ने जिसको मौला कह दिया, मौला तो वही है। रसूल की मोहब्बतों की बात हो रही थी तो किस्से में थोड़ा सा आप भी हाथ बटा दें, मोहब्बत का कोई अच्छा सा किस्सा बता दें। जी, मोहब्बतों के बहुत सारे किस्से हैं जी, और मौला के फ़ज़ाइल भी बहुत ज़्यादा हैं। बिल्कुल। तो मौला के फ़ज़ाइल में से क्या है, चंद एक मैं भी आपकी खिदमत में अर्ज़ करता हूँ। वो ये देखिए कि मौला कायनात के पास जो बहुत सारी चीज़ें हैं, शुजातें हैं, इस्मत है, इल्म है, हाँ जो भी अल्लाह ने उनको अता किया है वो सारे अपने आला पैमाने पर हैं और कमाल को हैं। उन्हीं में से एक आपकी क्या है, शुजात है। शुजात की क्या है, आप पढ़ें तो क्या है, बाप क्या किताबें भरी हुई हैं मौला कायनात के फ़ज़ाइल, दोस्तों ने पेश किए, दुश्मनों ने पेश की भी किया, इकरार भी किया है। ठीक, उन्हीं में से एक मसला क्या है, अब खैबर में जाइए, मौला कायनात में खैबर को उड़ाइए तो बहुत ही मशहूर वाक़या है, लेकिन एक अहम चीज़ और भी है जो इशारा करूँगा। खैबर में मौला कायनात में वहाँ पर खैबर को फ़तह करने के बाद जो अलम अल्लाह के रसूल ने आपके हाथ में थमाया था, उसी अलम को पत्थर में गाड़ा है। ज़ाहिर तौर पर तो आसान लगता है पत्थर में गाड़ दे, कोई बात नहीं, लेकिन आप इसको थोड़ा सा इसकी गहराई में जाइए। देखिए अलम क्या होता है, एक लकड़ी होती है, उसके ऊपर क्या कपड़ा लगा होता है, और पत्थर तो मालूम है बहुत ही सख्त होता है ना, उसमें वो स्ट्रेंथ होती है, सही है। और अगर ज़ोर बाजू हो और ज़ोर से लगाए तो क्या होगा, पत्थर अंदर नहीं आने देगा, सीना चाक नहीं करेगा, लकड़ी टूट सकती है। और अगर क्या जोर लगाएंगे तो लकड़ी टूट जाएगी। हाँ, तो क्या ये कौन सी चीज थी जो ये अलम उठाया, पत्थर को कैसे पता चला कि आने वाला हाथ यदुल्लाह का हाथ है। हाँ, तो हम मैं यूँ कहूँगा कि अगर किसी के, हाँ किसी के हाथ पे अगर संगरेज़ कलमा पढ़े तो हम उसे अपने कामूस में मोहम्मद कहते हैं, और जिसकी हैबत से पत्थर का सीना मोम हो जाए हम उसे अपनी ज़बान में अली कहते हैं। ये है वो कमाल जो कि क्या है, ज़ोर बाजू नहीं है, वो मानवी ताकत थी। पत्थर भी शऊर रखता था, आने वाला हाथ मामूली हाथ नहीं है, और उसी ने क्या है सीने को चाक किया, कहा आने दीजिए, इस्तकबाल किया, अलम बढ़ गया। सुभान अल्लाह, क्या कहने, क्या कहने। तमाम बेहतरीन इन्ही बहादुरी खां जे करे असां जेके मनकबत जी तरफ़ जी बिल्कुल बिल्कुल मुझो भी ख्याल है लगाए वठूं त बिल्कुल सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जी असां सकलेन हैदर सारी साहब के चवंदासीं त असांखे ॿुधाए। जी देख कारी कुरान अली के दर पर। अली के दर पर। देखे कारी कुरान अली के दर पर, देखे कारी कुरान अली के दर पर। आयतें चढ़ती हैं परवान अली के दर पर, अली के दर पर। असल जन्नत की ज़ियारत के लिए जाते हैं, असल जन्नत की ज़ियारत के लिए जाते हैं। कह के ये जाते थे रिज़वान अली के दर पर, अली के दर पर। कहा बहलोल ने, कहा बहलोल ने दीवानगी काम आती है, कहा बहलोल ने दीवानगी काम आती है, काम आते नहीं औसान अली के दर पर, अली के दर पर। और शेर बतौर ख़ास आप की तवज्जो। मेरा दिल कहता है, मेरा दिल कहता है कदमों से नहीं जाते थे, मेरा दिल कहता है कदमों से नहीं जाते थे, सर के बल जाते थे सलमान अली के दर पर, अली के दर पर, सर के बल जाते थे सलमान अली के दर पर, अली के दर पर। हाफिजों कारियों क्या तुमने नहीं देखे कभी, हाफिजों कारियों क्या तुमने नहीं देखे कभी, चलते फिरते हुए कुरान अली के दर पर, अली के दर पर। और आखिरी शेर, जब ये पूछा गया, जब ये पूछा गया तूने कहाँ पाई है शिकस्त, जब ये पूछा गया तूने कहाँ पाई है शिकस्त, मौत बोली अललैला अली के दर पर, अली के दर पर। देखे कारी कुरान अली के दर पर। क्या कहने जी, क्या कहने, ज़िक्र में महव हो गए हम तो। बिल्कुल बिल्कुल नंढो शार्ट कमर्शियल ब्रेक वठूं, बिल्कुल उन्हीं जो टाइम थी वियो, केॾां न वञिजो, असां सां गॾु रहिजो। अल्लाह जी नेमतुनि जो इनाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान। سلام رمضان ۾ هڪ ڀيرو وري توهان کي ڀليڪار چئون ٿا، خوش آمديد چئون ٿا. وقت انتهائي محدود آهي، مختصر آهي، ان مختصر وقت ۾ اسان چاهيون ٿا ته جيترو به مولا جو شان بيان ڪجي اهو ٿي وٺي. بلڪل. سو هن لمحي آئون وري گذارش ڪيان ٿو جيڪو پهريون اسان جو ساٿي هيو جنهن ڏاڍو خوبصورت پڙهيو سنڌي ڪلام. عمار هاني صاحب کي ته اهي اسان کي منقبت ٻڌائين. جي بسم الله. مين بنده علي هون مين بنده علي هون اشهد ان علي مولا اشهد ان علي مولا وہ جس کے سامنے عالم وجود میں آئے وہ جس کے نور نے شمس و قمر بھی چمکائے وہ جس کے اذن سے مردہ بھی زندہ ہو جائے مگر وہ خود کو محمد کا عبد کہلائے جو کبریا کا ہے مظہر اسی کا بندہ ہوں علی نبی کا ہے اور میں علی کا بندہ ہوں میں بندہ علی ہوں میں بندہ علی ہوں اشہد ان علی مولا اشہد ان علی مولا علی خدا نہیں لیکن خدا کی آیت ہے علی خدا نہیں لیکن خدا کی آیت ہے علی خدا کی بصارت ہے دست قدرت ہے علی کا عشق ہی ایمان کی علامت ہے علی کا بغض ہلاکت ہے اور لعنت ہے علی کا ذکر کروں علی کا ذکر کروں تو میری عبادت ہو علی کے نام پہ مر جاؤں تو شہادت ہو میں بندہ علی ہوں میں بندہ علی ہوں اشہد ان علی مولا اشہد ان علی مولا میں بندہ علی ہوں۔ دیکھیے کہ خاص طور سے اس کلام کا جو مقطع ہے، جو اختتام ہے، جو مفہوم ہے، جو پورا کنکلوژن ہے، وہ پیش کر رہا ہوں۔ علی ہے اول و برحق خلیفہ خاتم، علی ہے اول و برحق خلیفہ خاتم، نبی کی مہر نبوت میں چومے جس کے قدم، نبی کی مہر نبوت نے چومے جس کے قدم، وہی ہے صاحب امر دوات و لوح و قلم، ہے اس کے نام سے ہانی کی شاعری کا بھرم، ہے اس کے نام سے ہانی کی شاعری کا بھرم، فقط زبان کہے میں دعا یہ کرتا ہوں، عمل بھی میرا بتائے علی کا بندہ ہوں، میں بندہ علی ہوں، میں بندہ علی ہوں، اشہد ان علی مولا اشہد ان علی مولا اشہد ان علی مولا۔ سبحان الله، تمام سهڻو انداز، سهڻو آواز ۽ شاعري به اوهان جي پنهنجي آهي، بلڪل شاعري به سندن آهي ۽ ائين توهان بلڪل صحيح چئي ته صرف نعرو هڻڻ سان ڪجهه ناهي ٿيندو، عمل ڪرڻ سان ٿيندو آهي. مولا علي جا جيڪي عمل هئا اهي ئي عمل جيڪڏهن اسان ۾ نظر اچن ٿا ته اسان کي ٻڌائڻ جي ضرورت ئي ناهي ته اسان علي جا بندا آهيون. ڇا ڳالهه ڪري، ڇا ڳالهه ڪري، آخري لمحا آهن پر ته آئون چاهيان ٿو ته پروگرام کي به سمرائيز ڪجي جي بلڪل ۽ شهادت جي طرف هلجي. بلڪل علامه صاحب سي يهي هم پوڇين گي ڪي شهادت پي روشني ڊالين. واقعه شهادت جي واقعه شهادت جو ٿا اس پي روشني ڊالين. کيا روشني ڊالين. ايڪ پروگرام ٿا ڇوٽا سا انڊيا ۾ يوم مولود ڪعبه ڪي نام سي، اس ۾ ڪم سي ڪم جو ناظم ٿا نا وہ يونيورسٽي کا وائس چانسلر تھا، اتنے پڙھے لکھے لوگ تھے۔ پاڪستان سے بھی ایک انہوں نے بلایا تھا، وزیر مذہبی امور گئے تھے اس وقت تھے مولانا کوثر نیازی۔ ये वहाँ गए थे, भुट्टो साहब का दौर था। तो उन्होंने कौसर नियाज़ी साहब ने लिखा है कि इतने पढ़े लिखे लोग थे। फिर उन्होंने किसी नाजिम ने, वो नाजिम जो थे वाइस चांसलर, उन्होंने ऐलान किया कि अब मौलाना कौसर नियाज़ी जो पाकिस्तान से आए हैं, ये अली की इल्मियत पर रोशनी डालेंगे। के लिए मैं उठा और गया और मैंने माइक लेके कहा, मैं समझ रहा था कि मैं पढ़े लिखों में आया हूँ, लेकिन मुझे तो एक भी पढ़ा लिखा नज़र नहीं आ रहा। मुझ जैसे जाहिल से कह रहे हैं कि अली के ऊपर रोशनी डालें, जो खुद रोशनी है। तो पहली चीज़ तो यही है कि मैं क्या वो शहादत पे वो रोशनी डाल सकता हूँ ये शहादत पे, लेकिन एक चीज़ जो ज़रबत लगी, जी ज़रबत लगी है ना, मौला आपको खुश रखे, ज़रबत लगी है। तो पहला जुमला सरकार ने जो फरमाया है, वो नहीं की है, बल्कि वो बिस्मिल्लाह वाला मिल्लत रसूलुल्लाह, वो फुस्तो बेरब्बिल काबा, रब्बे काबा की कसम में कामयाब हो गया। सजदे में तलवार लगी और आप कह रहे हैं मैं कामयाब हो गया, क्या मतलब? आज तक किसी ने ऐसा नहीं कहा है कि तो क्यों कहा सरकार ने? इधर उधर की तावीलें छोड़े। देखिए एक कुरान मजीद की आयत है, सूरह बकरा की जुमला, वमिन नास मन यशरी नफ्सहु इब्तिगा मर्ज़ातिल्लाह, अल्लाह ने मोमिनीन से उनके जान माल ख़रीद लिया, अपनी मर्ज़ी दे दी है। ये शब हिजरत की आयत है और शब हिजरत का वाक़या, अली ने अपनी जान बेच दी, दे दी अल्लाह को, अल्लाह की मर्ज़ी ले ली, अल्लाह ने अपनी मर्ज़ी दे दी। सौदा कंप्लीट जब होता है जब दोनों तरफ से डील पूरी हो जाए। हाँ, बिल्कुल। यानी अल्लाह ने मर्ज़ी दे दी, अली ने जान तो नहीं दी, तो अब डील मुकम्मल नहीं हो रही है। अली हर जगह, अली को, अली ऐसे ही नहीं था खुदा ना खास्ता घर बार नहीं है, कुछ नहीं, अकेला है, जाके जान दे रहा है। अली हर जगह अपने आप को सबसे आगे पेश करता था कि वो जो जान की एग्रीमेंट हुआ हुआ है ना, तो अल्लाह मेरी जान ले ले ताकि ये कंप्लीट हो जाए, मर्ज़ी माबूद में 100% आ जाए। तो किसी भी जंग में ऐसा नहीं हुआ, लेकिन जब आज जब तलवार लगी है तो अली ने कहा अल्लाह की कसम मैं कामयाब हो गया, यानी आज मेरी जान गई का मतलब ये कि 100% मर्ज़ी है माबूद। अब जा कहीं भी अगर रज़ी अल्लाह देखना है, अल्लाह की मर्ज़ी देखनी है, तो अल्लाह की मर्ज़ी मिलेगी अली के दर से। और यकीन कीजिए कि जब वो 21 ये रमज़ान था और जब अली आ रहे थे तो अली ने मस्जिद से जब लेकर आ रहे थे तो अली घर के करीब पहुंचा, साहब साथ में थे, तो आपने फरमाया अब इनको रोक दो यहाँ पे, क्योंकि आगे मेरी बच्चियाँ हैं, रसूल की बेटियाँ हैं, वो मुझे देखेंगी, शोर करेंगी, तो उनकी आवाज़ें इन नामहरमों के कानों में जाएंगी जो मोमिन थे, अली साहबी थे, लेकिन मुझे बर्दाश्त नहीं। उसके ठीक 20 साल के बाद वही अली की बेटियाँ थीं, वही कूफा था, वही कूफा था, और पहले अली लोगों को रोक रहे थे तो उम्मे कुलसूम ने खड़े होकर कहा था कि बाबा उस दिन आप मेरे घर मेहमान आए थे और मैंने आपको नमक से इफ्तार कराया था, बाबा आज मैं आपके मेहमान आई हूँ आपकी दारुल सल्तनत में, तो खुदा के सब कुछ छोड़ दीजिए आप अली को, फातिमा को, हसन को, हुसैन को, रसूल तो है ना। 50 साल में रसूल की पूरी औलाद ज़िबा कर दी, किसी यहूदी ने नहीं की, किसी ईसाई ने नहीं की, कोई सिख नहीं आया, कोई हिंदू नहीं आया, मुसलमान कलमा पढ़ने वाले, और कहते जल्दी ज़िबा करो ताकि हमारी नमाज कज़ा ना हो जाए। तो इस्लाम के दो रुख आ गए थे। बस मैं इससे आगे कुछ नहीं कहना चाहता। इस्लाम के उस रुख को देखो जिसके लिए खून दिया गया है, वो रसूल हैं और आले रसूल। मुतहरी साहब क्या आपके इरशाद कर इस सिलसिले में मैं दो मुख्तसर सा बता दें, दो नुकात करूँगा और दोनों अपने नबी से नकल करते हुए मुस्तनद तरीके से बयान करना चाहूँगा। पहली ये कि अल्लाह के रसूल फरमाते हैं अना व अलीयुन अबवा लिहाज़िहिल उम्मा, बहुत ही मशहूर है, इस उम्मत के बाप हैं और ये हमारे रूहानी बाप हैं, इसमें कोई शक नहीं है। आज इसी रूहानी बाप की शहादत का दिन है, तो पूरी उम्मत आज क्या है, यतीम हो रही है, यूँ कहेंगे। जब रूहानी बाप चले जाते हैं तो यकीनन औलाद यतीम हो जाती है। तो ये लम्हा, ये आज का दिन 21 माह मुबारक रमज़ान पूरी उम्मत की यतीमी का दिन है। ये एक दूसरा नुक्ता अल्लाह के रसूल से नकल करते हुए बयान करूँगा कि शाबान के आखिरी अयाम थे, आपने खुतबा शाबानी इरशाद फरमाया और उसी को बयान किया माह रमज़ान की फ़जीलत को। क़द अक़बल अलैकुम शहरुल्लाह, अल्लाह का महीना आ रहा है, इसमें बहुत सारी नेकियाँ हैं, मैं मुख्तसर कर रहा हूँ। फिर जब इस मकाम पर आए तो अली अलैहिस्सलाम भी उसी में मौजूद थे, आपके खड़े हो जाते हैं, अल्लाह के रसूल से एक सवाल करते हैं, कहते हैं कि या रसूल अल्लाह, अय अल्लाह के रसूल, ये फरमाइए इस महीने में कौन सा अफ़ज़लुल आमाल फ़ी हाज़िहि शहर, इस महीने में कौन सा सबसे बेहतरीन अमल, नमाज भी है, रोज़ा भी है, लेकिन बेहतरीन अफ़ज़ल अमल कौन सा है? तो अल्लाह का रसूल फरमाते हैं सबसे अफ़ज़ल आमाल फ़ी हाज़िल शहर अल-वरउ मिन महारिमिल्लाह, अल्लाह के महारिम से बचना, जिसने अल्लाह ने जिसको हराम किया है उस महारिम से बचना क्या है, बहुत बड़ा वजीफ़ा है, बहुत बड़ा अहम काम है इस महीने में। और इसी दौरान सुम्मा बका, जुमला ये है जो आज की मुनासबत और शहादत के सिलसिले में मैंने अर्ज़ करना है, सुम्मा बका, फिर अल्लाह के रसूल ने गिरिया किया। देखिए रोने वाली मामूली हस्ती नहीं है, अल्लाह का रसूल सुम्मा बका, अश्क जारी हुए। तो पूछा होगा ना अली अलैहिस्सलाम ने, अलैहिस्सलाम के फ़क़ुम, तो मैं खड़ा हो गया। अलैहिस्सलाम फरमाते हैं कि मैंने पूछा आए अल्लाह के रसूल, या रसूल अल्लाह, आपको क्या है, लिमा यस्ताइल, कौन सी वो चीज़ है हाँ आपको रोने पर मजबूर कर रही है? आए अल्लाह का रसूल गिरिया क्यों फरमा रहे हैं? फरमाया अब की मैं रसूल हो के गिरिया कर रहा हूँ, लिमा यस्ताहिल्ला मिनका, आए अली जो तुम पर आने वाला है, फ़ी हाज़ल शहर, इस शहर में, इस महीने में जो तुम पर मुसीबत आ रही है मैं उसे देख रहा हूँ और क्या है रो रहा हूँ। फ़अन्नी मैं बेक आपको देख रहा हूँ, अन तुसल्ली या अली, आप नमाज़ पढ़ रहे हैं, बेरब्बे का, अपने रब की इबादत में मशगूल हैं, वक़द अम्बास अश्कल अव्वलीन, एक शकी तरीन आदमी वहाँ पर आता है और क्या है आपके लिए क्या करता है, ऐसी फ़ज़रबत का ज़रबन, एक ऐसी ज़रब लगाता है आपको अला करने का, आपके फ़िराक पर, फ़ख़ज़्ज़बा मिनहा लिहियतिक, उस खून के, उस सर के खून से ख़ज़्ज़बा खिज़ाब हो जाएगी, लिहियतिक या अली, आपकी दाढ़ी, आपकी रीश मुबारक आपके सर के खून से खिज़ाब हो जाएगी। तो अल्लाह का रसूल ने कई साल पहले अली अलैहिस्सलाम को ये बता दिया, इसी माह मुबारक के रमज़ान का एक दिन होगा और आप अल्लाह की इबादत में होंगे, आपके सर मुबारक से आप ही की रीश मुबारक खिज़ाब होगी। बहुत शुक्रिया जी, बहुत शुक्रिया आप दोनों का, मुअज़्ज़िज़ मेहमानों का प्रोग्राम में तशरीफ़ लाए। इन खां पहिरियां जो जतोई साहब खां वरी आख़िर में कुझु ॿुधूं। असांजो अॼोको प्रोग्राम तव्हां ताईं पहुचाइण में करशी जामेश्वरी जो असां सहकार रहियो, करशी जामेश्वरी सुठो शरबत आहे, पीअंदा कयो, अफ़्तार जी रौनकुनि में इज़ाफ़ो थींदो आहे, सहर हुजे या अफ़्तार, करशी जामेश्वरी वॾे शौक़ चाह सां असीं पीअंदा आहियूं। करशी जामेश्वरी में पाणी जो हिकिड़ो फोड़ो मिलायल न आहे, 265 भेरा टेस्ट थींदो आहे, शुगर फ्री जेका बॉटल आहे 276 भेरा टेस्टिंग जे मरहले मां गुज़री तव्हांजे हथनि ताईं पहुचंदी आहे। करशी जामेश्वरी ख़ालिस अर्क सां, ख़ालिस जड़ी बूटियुनि सां तयारु थींदी आहे। इहो ई सबबु आहे जो खोड़ सारा नेशनली इंटरनेशनली अवार्ड करशी जामेश्वरी माणे चुको आहे। इन खां सवाइ असां कंहिं ताउन कयो आहे, पिर ॿुधाईंदी जी। तॾहिं चवंदा आहिनि करशी जामेश्वरी सब पीते हैं, सबरोज़ो the chicken specialist, तलो अमा तलो में पकाओ हमें सेहतमंद बनाओ, रूह अफ़ज़ा ज़िंदगी मुबारक, नेस्ले एवरीडे तुम में है कुछ ख़ास, Pakola flavours very healthy very yum, सूफ़ी दस्तरख्वां सूफ़ी एतमाद के लिए, नेस्ले मिल्क पैक क्रीम हर दिन खुशी से कोई सिर्फ कोई ही पिलाया करो, वाइटल टी वाइटल पियो ज़िंदगी जियो, ब्रिज पावर बैटरीज, लज़्ज़त ने थामा सेहत का हाथ, मलका मसाला, इनेक्स हर घर की ज़रूरत, अखुवत किसी आस को टूटने न दे, GFC builders and developers, Farmi perfume and body spray, Alkhidmat foundation कोई ताबीर अधूरी ना रहे, शारजा कुकिंग ऑयल दिल चाहे और क्या, शारजा शारजा, टैंग टैंग बनाए बेहतर मुस्तकबिल रोज़ाना, शौकत खानम उनकी सिर्फ एक ही दुआ है, जीता रहे मेरा भाई, black rose colour experts, 7 herbal natural skin care, हर्बियन समरस एक बोतल बनाए 35 ग्लासेस, आराम का नाम है diamond supreme foam number 1 quality foam, Waqar builders and developers, SIUT क्योंकि SIUT अपना है, फातिमा फर्टिलाइज़र, सरसब्ज़ FF ज़मीन की जान फसल की जान। हिते असांजो बिल्कुलु अॼोको प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। ज़िंदगी खे बहितर करणु चाहियो था, सुठो गस वठणु चाहियो था, सुठी वाट वठणु चाहियो था, त मौला अली जा फरमान पढ़ंदा कयो, उन्हनि जा इरशादात पढ़ंदा कयो, तव्हांजी ज़िंदगी सफल थी वेंदी, सुठी गुज़री वेंदी। अॼोके प्रोग्राम खे आख़िर में सुहिणो बणाइण जे लाइ ऐं जतोई साहिब खे गुज़ारिश अमजद जतोई साहिब खे चवंदासीं त कुझु असांखे सुठो ॿुधाइनि। इरशाद जागीराणी पिरह सैयद असां तव्हां खां मोकिलायूं था। अलाह निगहबान। अलाह निगहबान। ॿिनि ॿारनि जो वाक़ियो जी, हिकु नात में जी। खुदाए लम यज़ल से लम यज़ल पर बात जारी है, खुदाए लम यज़ल से लम यज़ल पर बात जारी है, खुदाए लम यज़ल से लम यज़ल पर बात जारी है, यकीन। अभी तो नात जारी है। यकीनन हम्द भी होगी अभी तो नात जारी है। और सुनो ये नात है और नात का मिंबर गदीरी है। सुनो ये नात है और नात का मिंबर गदीरी है। यहाँ दो भाइयों पर गुफ्तगू एक साथ जारी है। यहाँ दो भाइयों पर गुफ्तगू एक साथ जारी है। और वही बिस्तर की शिकने हैं, वही ज़ंजीर की गर्दिश, वही बिस्तर की शिकने हैं, वही ज़ंजीर की गर्दिश। भाई ज़माना रुक चुका मेराज की वो रात जारी है। ज़माना रुक चुका मेराज की वो रात जारी है। शेर काबिले गोरा। और रुको ए कातबीने गुल अभी दोज़ख नहीं लिखना। रुको ए कातबीने गुल अभी दोज़ख नहीं लिखना। भाई जन्नत जिनकी मिल्कियत है उनसे बात जारी है। ये जन्नत जिनकी मिल्कियत है उनसे बात जारी है। आखिरी शेर। ज़माने से ज़माना लिख रहा है नाते पैगंबर शेर मकान। ज़माने से ज़माना लिख रहा है नात पैगंबर। ज़माने से ज़माना लिख रहा है नात पैगंबर। भाई अबू अबू तालिब के लफ्ज़ों की अभी खैरात जारी है। अबू तालिब के लफ्ज़ों की अभी खैरात जारी है। यकीनन हम्द भी होगी अभी तो नात जारी है। क्या कहने, क्या कहने। अल्लाह जी नेमतुन जो इनाम रमज़ान। सलाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान।